ओम त्रायुषम जमदग्ने इति ललाट पर कपाल पर। ओम कश्यपस्य त्रायुषम इति ग्रीवायाम गळा पर। ओम यददेवेषु त्रायुषो दक्षिणामूले जमणा खभा पर। ओम तन्नो अस्तु त्रायुष इति हृदय पर। क्षमा प्रार्थना करीशु, बे हाथ जोड़ीने राखीशु। आज सुधीमां जाणीए अजाणीए अमाराथी कोई भूलचूक થઈ ગઈ હોય એ ભૂલ અમે ફરીને નહીં કરીએ એ આશ્વાસન સાથે આપણે ક્ષમા માંગી રહ્યા।